मार बेटे मंडळी, प्यारे सज्जनेन मार एक कळकळ विनंती छ। आज भगवान सेवालाल बापूरो आज आपण यात्रा मनाई करतानी आज ओरोज इतिहास लगाडे छ। क बाजूम साथीदार तो सेवालाल महाराज गावडी चरायन गो, आदि सगुण याडी आता मार धुंडी लगी होती काढो। पण इतिहास काई होटेतीच कंटिन्यू करू, काई लार रामजी नाईक होटेती लावणो। हा, लारती, हा। नोकिया मोबाईल तारे हातेमा। गोर शिकवाडी कुटुंब बेटो शेवटी। हे, अन्नाडी। धन्य होतो सुधरीस तू। आडो तेडो भडके कदा बेटा लग टांग असत मैं। ही बार बजे वर सारू आज खाली नर नारी सारू। लो हातेम लेले बेसो हात धोमायन। खाली वर सारू आम्हाला जे बराबर, तम बराबर सही टाइम पर भेळ भेळे छो। अन म नारी क नर वो जो तांडवा लगाडे कोणती, तू नर छी क नारी छे, ए, मुला। दोई छे, दोई। दोई। ये नर बी छे, नारी बी छे, दोई। हा। हा। बोला सेवालाल की, बोल आदिशक्ति मैया की। हा, येनच के मिले छ। अरे। सबरेरो फळ घणो मीठो रच। हा वा, घणो मीठो रच। हाताने फडफड, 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 कोई लंडी काढ टाकायचा, कुकडं फडफडा करता ते। जे जे नर नारी, नर नारी, नोकिया कत बोलायची? शीतळा चरगा दे रे जम शीतळा। आणि 1-1 किलो खाया कच, 1.5 किलो हांग्या कच। ये हांगो कोनी जगह पेट भाकोडी घाल मिळत काय? ई 1.5 किलो खान 4-4 किलो हांग्यावाळा छे। हा? हा। हनुमान बोला भजन। नंगर केरे राम, रामजी रे राम। ई नंगरी केर ती? रामजी रा। दादा रामजी नायकेरो। अरे बाबा। ई रामजी नायक कोणस जातेरो? आपण राठोडेर माई रामावत कुळेरो। पण ये सिरे सिरे माई तो गावाचा रो। ई रामजी नायकेन सदा 12 वरस बितन जामेले। हावा। वायान येन मी संतान कोनी रा। पण एक दन याडी जगदंबारेने विचार किदी। हा। का म तीन युग डगरगे। सत्य युग म्हणजे त्रेता युग, त्रेता युग, द्वापार युग, तीन युग डगरगे। अरे वा वा वा। म्हणजे असो एक श्रेष्ठ भक्त तो चाहे। ये तिन्ही युगेर माई मार कोई भक्त बने कोणती रे। मार नामेन गुणगायवाळा तो चाहे। ये गुणगायवाळा चाहे करतानी, ये चली आरी बियाऊ तो चिन्ह पाटाणेना। जना चिना पटेल नाव की पुन्हा जगदंबा याडी यान बोले लागा, छोई बेने होत वास करी। हाय। ये याक लागो आपणेन तीन युगेर माई भक्त तो मळे कोणती। अब तो देखा। अब तो आपण देखा करन जान धुंडे वाते करे लगी जना। छोई बेने रेन के लागी, ये तो कतरा हटेली छी। हनुज भक्त धुंडू कृतिक। करती, शूरा साधेन खागी। हावा। धनु साधेन खागी। पण तोन जी भक्त कत मळिये की, तमन भक्त चावच कना, अगर येर बारेमा तोन आचो भक्त काढतो, ब्रह्मा, विष्णु, महेश ये तीन देव छ के लागो। हावा, कत मळच वोन जान पूछल्यानी। उंदुन जान पूजा करना, ये बोले लागी रे वो तो कोई ओ बेने। जना जना पूजा कतो, ये ब्रह्मा विष्णु महेश कवडा कवडा छ, एक तमन भक्त दिये की, इंदुती आचो तो म ज खुद तप करियो। हावा। तो मन भक्त मळ जायनी की री छ। हावा, म वंदन जान कशेन पूछू? ये ब्रह्मा विष्णु महेशेन तो म तयार कर मेली छु। हा, बनाई छु। ये तो मार हाते पैदा वेच। पण इंदूर कर कत भक्त छ रे, भक्त केरे घर लाची देखा, केरे घर ज। ये नायका मेरे बलवे, ये घड़ी एक नजुरे। कतरा कतरा हत्ती मरा खादो छी, कत कत मरा खरा, कत कत हांगो छी। आता लोक कतरा शांत बेठे रच, ये लोक घण डेंजर छ कलागो, मारच, मारच, हांगे लगा मारच। आता का हांगो करा मारच। अजी टेमी कोणती? हा। हांगे लगा मारच कलागो। आता का हांगे ती पाडो कन बी मारच ते। अजी तोन मालम छे, ये लोक कधी गच बेठत पण हगीस पेरान मारच बेटा तोन। ई कशाला हांगरो कोणती करे ना? शाबास रे गजरू। ये माथे पर पगड़ी। घडी घडी गज नर नारीरो। हा वा। येन नर आणि नारीरो अर्थच मालम छ काई, देखेर छ मन। हा, पूछ। नर नारी काई इंग्लिश भाषा, काई कन्नडा भाषा? इंग्लिश। इंग्लिश? हा। आज काई तर इंग्लिश भाषा? हा, अडी। आज? हा, तो इंग्लिशमा बापेन काई कच? फादर। हा, याडीन काई कच? मदर। शिकमेल, शिकमेल, शिकमेल जरा जरा। बापेन? फादर। याडीन? मदर। बापेर भाई जो काका कच, वोन काई कच? चादर। चादर केरी रे, वेंडो। म केरो की घणो हुशार छ काई केरो, ये देख, धट कोनी बोल रो देख। ए, चादर कन शिकायत मन साली मा। चादर केनी, अंकल कच। हा, sorry, sorry, uncle. आय देख, अब आय देख रे माथे भेजो। अंकल कच नी? हा बा। तो काकार गोंडीन काई कच? अंटीना। आंटी म्हणते, आंटी ना मत कर ना, तो घंटी फांदे वाला से गळे माये। अरे मन पढाय जो मन साली माय शिकाय जो केरो तू भडा म काई। अरे कतरा हुशार छी तू बा। काई हा। MBBS पढले को, ठीक आहे? BCom, BCom. BCom, हा। हा। ठीक छे, तो काकी काका छिचापरन काई कच? अंटीना व्हायरस कच। ये कोरोना व्हायरस लागो छे, जनाच केरो बेटा। हे। हा? हे। मारे ना रे रे, ज्यादा वेळ न लजो, 10 ती 15 निमिषां माई भजन हारी करिये। हा, तो भजनेर मजा आ रही है। मजा आ रही है। पण एवढी जगदंबा याडी भक्त थोटो करता ढूंढरी छ। ब्रह्मा विष्णु महेश सदा छोडरी छ, अंग तप करू केरी छ, काई तप करन भक्त लेवा। काई, काई, काई करत जागेरो कच भाई आपणो साथीदार। हो, आचो गायक छ, आकाशवाणी पे नरोडा तांडे त्यामेलो, आज राम नामेन हमेन साथ देवाळो। हा। काई बी बुबरी बोलीर माई बी अपी तपी बे जातो बी खोळे घालने वाळो करता धन्यवाद करतो, भजन हरी करतो। बोला सेवा। देख क्या तो?